त्रावन दारो किन करन पन जंग नबर आसन डेक चालू अंदर कने आसन नचा सन नौजवान लड़के तो पार्क करक बेहया गाम करक बेहया कस्ब करक बेहया वाह वत न अद क्या गछ अजाब यी न अद क्या गछ येल न हई रूद सानन गोबर येल न हई रूद सानन कोडन वन ओस ईद यने तो यमो लोग बेहया हुन बाजार गरम करन तोब करियो वापस यू नक्छु यमे दो वशिन वाह वत पाश वत थोद फसल गए जाया दुकानस गए नुकसान लड़के ने को वापस कोडे ने को वापस येत लगे वो पत तिमने यमो रेश थो ये हब का कुन्नेचु ये रलो हो बनस युस रफुल यदान कर एमिस लगे वो पत ये हब का कुन्नेचु को खराब रफुल यदान से लड़के गसन खराब नमाज पढ़ने से लड़के गसन खराब पार्क मज डिस्को करने से लड़के गसन खराब कमन लगे वो पत दीनदारन लगे वो पत हता बेदीनन लगे वो पत यम बेदीन लड़के ने पत रूजतन हनफी तयावा का अहले दिस बनो का जिम्मेदार आवत अहले दिस मसा बनो तो रग पर क्यों मुसलमानो कुरान मानियो हदीस मानियो हनफी रूजो तय कई वनो अहले दिस बनो मगर हयादार बनो शर्मदार बनो बाखलाक बनो बाकिरदार बनो मैंने अदीजो मैंने गुबरो वन गज बह तेज बहुत पत बाद औकातन अंदर जज्बातन मज गसन मे करजो माफ अलबत आयशा फरमावन वाह वोत येल बेनिस हुजरस कुन उन तशरीफ जनाब मोहम्मद रसूलुल्लाह मेनिस ताकचस ओस पर्द ये पर्द वो थोद अत वुश मोन डाल टाय रसूलुल्लाह तमाश अस हजरत आयशा रदियल्लाहु अन्हा अगर चानी खानदार ने अस तमाश हालत रोज ना ठीक है कि खराब गए खराब गए ना लड़कस गए मोबाइल आसन खानदार ने दिस मोबाइल चेक करन दोहै वजन करी सकुन दो चेक एतमाद गस करन पन्नन गरकन पेट बदजुनी गस न नाल वाले हाँ गोबर गसन लड़की गसन ज्यादा मोबाइल करन इस्तेमाल वन बनो जरूरत वन करो से खानदार वन दब से मेश करो बयस सित कात मालिस सित कात करवाई छु इस्तेमाल गस सही करन लड़का अस्तनिया ये जन दिमो दोख रब्बस निशा कान चीज खटित अनज ये जन वन खानदार या खानदार वन खानदार ने बवन तह तुम वनु मे नाज बुशुस पाको साफ अल्लाह ताला निश सोरे आयात यौम तुबल सरायर फमा लहु मिन कुव्वतिन वला नासिर दोशियन वोलिम राज फुट कड नबर जात पाक हजरत अल्लाह कह रोज न पोशीद कह रोज न खटित तत गस पर्द कर जात पाक हजरत अल्लाह ये अगर कंस थी बेइज्जती गछ बत गुनाहगार तो गुनाहगार तो क्या वनु मे तो क्या वन हो तह बत ताले पे खरन ताम गुनाहगार तो मेन पे कमजोर बह क्या दिम तय पाम तो दियो मे पाम मगर ये अव्वलीन आखरीन आसन अगर तत गस कान रुसवा स रुसवाई छ बड़ रुसवाई तत गस पर्द करुन जात जुल जलाल हजरत अल्लाह अत तमाश तमाशो पता क्या दजन हुंद येरुक गुड़ बनयित कम बनोमुत आयशा रदियल्लाहु तआला गुड़ बन मगर अमिस पर अमिस लगे दक्षिण त परमोस आयशा गुड़स कत पर गुड़िस जंग ऐ क्या परा बनोमुत यमिस गुड़स आयशा जानन वाजिन रदियल्लाहु तआला रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम घर वाजिन अबू बकर सिद्दीक सुन कूड़ यह कज जानन वाजिन आस मुस्तूरातो मन यह गोडनिक सीरियलस पे यम 2000 अलाव करमित अहादीस मुबारक रिवायत 2000 चेर गत वन यमो 1000 अलाव कर्मत रवायत तिमन शरई टर्मिनोलॉजी अंदर वन मुक्सिरीनुस सहाबा मुक्सिरीनुस यमो 1000 खोत अलाव रवायत कर्म तिमन वन मुहद्दिसीन नजदीक मुक्सिरीनुस सहाबा कसरत सान रवायत करन तिमन मन सन मोज तमिस नाव आयशा रदियल्लाहु ताला अम दप सुलेमान अलैहिस्सलामस गुड़ सुबह हवास मज उड़ावा ये तम सिंदिस गुड़िस हवास मज उड़नुक ताकत मेनिस गुड़िस दी परवरदिगार अल्लाहु अकबर फरमान फज़ाहिकन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असना त्रो जनाब मोहम्मद रसूलुल्लाह तुत असना त्रो दपन मे आई दंदानी मुबारक यम अड़मत आई नजर जनाब मोहम्मद रसूलुल्लाह अमिक मतलब गो पन गर वाजिन गस असनाव पन गर वोल गस असनावन गिंदुन गस पान वन अगर ये गिंदो डग पर हालात रोज ना ठीक है खराब गस
खराब गन ना गरवाजन सत गिंदन गरवाजन गसनावन गरवाजन गस लोल दिन मोहब्बत दिन ये मोल मोज तेले रोज ये डंडा अथस क्या तमिस औलाद गरस मज इज्जत यह मेनिस वनस पे गगल खाड़न यम गगल खड़ सह गो असल बलिस माज नश यम प्यार दित मोहब्बत दित सह गो न असल प्यार गज दिन मोहब्बत गज दिन असनावन गज गिंदनावन गज डबल स्टैंडर्ड छु काशिरन डबल स्टैंडर्ड दपन छु जामतिर शहलो में दिल जामतिर क्या शहलो यह मानी कोड़ सत रुत जामतुर गस आसो रुत कोड़ सत नेचू गस न सत आसो ठीक के अल्लाह यह गस दीनदारी ये जामतुर गस चानि कोड़ सत ठीक आसुन पत गस चोन नेचू त आसुन बे सिन कोड़ सत ठीक गस तमिस त दि हुकूक न खवाल तमिस फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तेल रुत ये गरवाजन सत रुत गरवाजन सत रुत आस प्यार दीजियस मोहब्बत दीजियस असवन तो गिंदवन जिंदगी दीजियस मन सारे अख हुकुम सह गो यह कि मिन हैसुल उम्मा मिन हैसुल खानदान करजो अत रिश्ता चोक मुदुर बर्दाश्त करनु किरदार पेश कुन सात गस कोड़ कमजोरी कुन सात गस लड़कस कमजोरी यथ न तुई अत पे रिश्तस अल्लाह बचयन ठेस वातनयु लड़का आस कुन सात कमजोरी मज लड़की आस कुन सात कमजोरी मज दरगुजर करजो पान यम माइनर चीज अनजो न रिश्तस थारी के यम नेग्लिजेबल चीज अनजो न रिश्तस थारी के बल्कि करजो पनुन पान पेश रिश्तस मज इस्तेहकाम मजबूती तो मोहब्बत दिन वालन मज क्या रिश्तस त्रे मकसद सित करो इब्तिदा फरमान व मिन आयातिही अन खलक लकुम मिन अनफुसिकुम अज़वाजा रब दपन म्यानन आयातन मन छु अख निशानी मे कर मर्दस निशी अम सुन जोड़ जन कमिस निश पैदा करना मर्दस निश कमिस निश मर्दस निश कथस आमज पैदा करना अवे वन कशर हज क्या वन हज हज लड़कन हज यह हसा हदीस लड़कान निश पैदा करना आमज अमिस मर्दस वन अमिस तुल हजरत फायद ज्यादा कर यह स्ट्रेट कर कोशिश कस खानदारी अगर कर तेल गह बेंड तेल फटी अलमरअतु खुलिकत मिन ज़िलिन खातून आमज लड़कान तल पैदा करना अमिस तुल हजरत फायद ज्यादा कर सोद कर कोशिश कह अगर सोद कर कोशिश कर तेल गह फटी फुटनस कोर शरा हदीस मज साक़ितुहा अत्तलाक साक़ितुहा अत्तलाक अमिक फुटन गो तेल रोज न रिश्ते कायम यह अकल किन कमजोर यह दीन किन कमजोर चान खोत अमिस कर दरगुदर पता अस वन फरमोक यह रिश्ते अम मूजूब कर लितस्कुनु इलैहा अमिस मर्दस गस अमिस निश सुकून गसुन हासिल अमिस जन गस मर्दस निश सुकून गसुन हासिल गोडनुक मकसद यमन दोन गस जिंदगी मज दिन रिश्ते सित सुकून परवरदिगार चीज वजाल बैनकुम मवद्दा दोयम चीज यमन गस मोहब्बत दिन पानवन जात पाक हजरत अल्लाह त्रेयम चीज वरहमा यमन गस पानवन समझनुक दिन तौफीक अच्छा वन म्यूचुअल अंडरस्टैंडिंग यम त्रे नामच गस यमन ते अता करो मंगो रब्बस परवरदिगार यह रिश्तस कर मिठास अता यमन कर मोहब्बत अता यमन कर मवद्दत अता यमन कर खुशहाली अता यमन कर कामयाब जिंदगी अता कामरान जिंदगी अता यमन दिन निदा तकालीफ तो मसइबो निश नजात परवरदिगार ये गाम किन बेमारन कर शिफा ये इलाक किन बेमारन कर शिफा परवरदिगार सन हाजात कर रवा सानन गुनाहन कर मगफिरत सानन आबन कर पर्दो पोशी परवरदिगार सन हम तगम कर दूर परवरदिगार सन नोतवनी कर दरगुजर सानन औलादन कर हिदायत सानन गोबरन कर हिदायत सानन कोड़न कर हिदायत सन दोनिस्त गुनाह कर माफ नादोनिस्त गुनाह कर माफ परवरदिगार असारनी हाउ दीनुक बहार इस्लामुक बहार कामयाबी ते कामरानी हुंद बहार मोमिनन तो मोमिनातन कर मगफिरत यम दूर दराज इलाकों पे मुसलमान आमद खुतबे निकाह अंदर यमन कर यम साथ मैं कर यम साथ पन्ने दरबार कबूल परवरदिगार यह हाजात कर रवा मेन हाजात कर रवा दुश्मनी खानदान हाजात कर रवा यम यमन खानदान मज लकड़ बड़ वनुक ताम गुजरे में तिमन करुक मगफिरत परवरदिगार अस्ति कर सानन अमवातन मगफिरत सानन यारन दोस्तन मगफिरत सानन मालन माजन मगफिरत परवरदिगार यमन गरन मज बीमारदारी तिमन कर तिमन बीमारन शिफा म्यानन बीमारन शिफा यमन गुजरे तिमन कर मगफिरत परवरदिगार सन हाजात कर रवा सन जायज हाजात कर रवा सन कर्जस कर नखुद बेरोजगारन कर हलाल रूदी आता ताजिर पेशन कर बरकत मुलाजिम पेशन कर बरकत नानगारन कर बरकत अयाल बारन कर बरकत
जमींदारन कर बरकत, परवरदिगारा मुलाजिम पेशन कर बरकत, इमन दुश्मनी गोबरन कर खुशहाल जिंदगी आता, असविन जिंदगी आता, कामयाब जिंदगी आता, कामरान जिंदगी आता। ये मस्जिद साथी परवरदिगारा ये हाजात कर रहा इमन कर पन दस्तगीरी, यत मजमुअस कर पन दस्तगीरी, यत मजमुअस कर पन्ने रहमतुक नदोल, पन्ने मगफिरतुक नदोल। ये खुतबे निकाह कामयाब तो कामरान बनावनस अंदर यमो यमो रज़ाकारो खिदमत कर कबूल, यह मेहनत कर कबूल। यत इलाक़स आव तौहीद सुन्नतुक बहार, यत इलाक़स आव किताब सुन्नतुक बहार, यम अमि खतर कोशां नसीर सबसान बाकी मुसलमान यमन सारनी कर पन तायीद आता, पन नुसरत आता, पन कामयाबी आता, पन कामरानी आता। व आखिरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।